मनखे के असली कीमत ओकरे कपड़ा या धन ले नइ, ओकर सोच अउ कर्म ले तय होथे। अगर तें अपन आप ला हीरा समझबे, त दुनिया घलो एक दिन तोर चमक ला पहचान लेही। दुनिया म हर आदमी तोर कीमत अपन समझ के हिसाब ले लगाही, फेर असली कीमत तें खुद तय करथस। जेन मनखे अपन कीमत कम समझथे, वो हमेशा छोटा अवसर म फंस जाथे। सही जगह अउ सही संगत मनखे के कीमत हजार गुना बढ़ा देथे। मनखे अगर गलत जगह रहिथे, त ओकर प्रतिभा घलो पत्थर जइसने लगथे। जिंदगी म सबसे जरूरी बात हवय अपन असली पहचान ला समझना। जेन मनखे अपन ऊपर भरोसा रखथे, ओला दुनिया के कोई ताकत रोक नइ सकय। अगर तें अपन सपना के पीछे डट जाबे, त दुनिया घलो तोर कीमत समझे लागही। आत्मविश्वास वो रोशनी आय, जेन मनखे के जीवन ला चमका देथे। जेन मनखे अपन कीमत जान लेथे, वो कभू दूसर के तिरस्कार ले टूटे नइ। जिंदगी म सम्मान पाना हवय, त पहिली खुद के सम्मान करना सीख। गलत जगह म हीरा घलो पत्थर लगथे, सही जगह म साधारण पत्थर घलो कीमती बन जाथे। तोर जिंदगी के कीमत तोर सोच अउ निर्णय तय करथे। जेन मनखे अपन क्षमता ला पहचान लेथे, वो दुनिया बदल सकथे। जिंदगी म अवसर हर जगह मिलथे, बस पहचानना आना चाही। अगर तें अपन डर ला जीत लेबे, त सफलता दूर नइ रहय। मनखे के सबसे बड़ा धन ओकर ज्ञान आय। जेन मनखे सीखते रहिथे, वो हमेशा आगे बढ़थे। कभू अपन कीमत दूसर के शब्द ले तय मत कर। जिंदगी म धीरज अउ मेहनत सबसे बड़ा हथियार आय। जेन मनखे अपन लक्ष्य तय कर लेथे, ओकर रास्ता खुद बन जाथे। दुनिया म हर संघर्ष तोला मजबूत बनाय बर आथे। तोर असली ताकत तोर आत्मविश्वास आय। अगर तें अपन आप ला कमजोर समझबे, त दुनिया घलो तोला कमजोर समझही। जिंदगी म हर दिन नया मौका आय। जेन मनखे मेहनत ले दोस्ती कर लेथे, सफलता ओकर साथी बन जाथे। छोटा सोच बड़े सपना के दुश्मन आय। जेन मनखे गिर के उठना सीख लेथे, वही असली विजेता बनथे। जिंदगी म हार सिर्फ तब होथे, जब मनखे कोशिश छोड़ देथे। तोर मेहनत एक दिन जरूर रंग लाही। जेन मनखे अपन सपना ला पकड़ के रखथे, वो जरूर सफल होथे। सही समय म सही फैसला जिंदगी बदल देथे। अगर तें खुद ला बदलबे, त दुनिया घलो बदल जाही। हर कठिनाई एक नई सीख लेके आथे। जेन मनखे अपन समय के कीमत समझथे, वही सफल होथे। सपना देखना आसान हवय, पूरा करना मेहनत मांगथे। जिंदगी म सबर रखना बहुत जरूरी हवय। जेन मनखे अपन लक्ष्य ले भटक जाथे, वो मंजिल ले दूर हो जाथे। ज्ञान वो धन आय, जेन कभू खत्म नइ होवय। जिंदगी म अनुभव सबसे बड़ा शिक्षक आय। अगर तें मेहनत करबे, त किस्मत घलो साथ देही। मनखे के असली सुंदरता ओकर चरित्र म होथे। जेन मनखे दूसर के सफलता ले सीखथे, वो जल्दी आगे बढ़थे। हर दिन कुछ नया सीखना चाही। जिंदगी म आत्मविश्वास सबसे बड़ा खजाना आय। जेन मनखे अपन समय बर्बाद करथे, वो अवसर खो देथे। मेहनत वो चाबी आय, जेन हर दरवाजा खोल देथे। तोर भविष्य आज के मेहनत ले बनथे। सपना बड़ा रख, मेहनत उससे घलो बड़ी रख। कभू अपन सपना छोड़ मत। हर संघर्ष तोला मजबूत बनाथे। आत्मविश्वास सफलता के पहिली सीढ़ी आय। धीरज सफलता के साथी आय। सही सोच जिंदगी बदल देथे। मेहनत के बिना सफलता नइ मिलय। कभू हार के डर ले कोशिश मत छोड़। जेन मनखे सीखना बंद कर देथे, वो आगे बढ़ना घलो बंद कर देथे। हर नया दिन एक नई शुरुआत आय। खुद के ऊपर भरोसा रख। समय सबसे बड़ा गुरु आय। मेहनत कर, किस्मत खुद बन जाही। हर गलती एक सीख आय। सपना पूरा करना संभव हवय। डर सफलता के रास्ता रोक देथे। धीरज रखबे त मंजिल जरूर मिलही। जेन मनखे मेहनत करथे, वही चमकथे। अवसर पहचानना जरूरी हवय। आत्मविश्वास जीत के आधा रास्ता आय। गलत संगत सफलता रोक देथे। सही संगत जीवन बदल देथे। सकारात्मक सोच ताकत देथे। कभू अपन कीमत कम मत समझ। मनखे के अंदर अपार शक्ति होथे। मेहनत ले असंभव घलो संभव बनथे। सपने ला हकीकत बनाय बर हिम्मत चाही। हर संघर्ष सफलता के करीब ले जाथे। खुद ला पहचान, दुनिया तोला पहचानही। लक्ष्य साफ रख, मेहनत ला आदत बना, आत्मविश्वास ला मजबूत बना, सीखना बंद मत कर, सकारात्मक सोच रख, समय के कीमत समझ, अवसर पकड़, डर छोड़, संघर्ष स्वीकार कर, सपने देख, मेहनत कर, हार ले सीख, जीत के लिए डट, खुद पर भरोसा रख, सही जगह चुन, सही लोग चुन, खुद को बेहतर बना, जीवन की कीमत समझ, खुद को कम मत समझ। तू हीरा अस। याद रख, सही जगह म हीरा हमेशा चमकथे।